नाज़रीन, मेरे कप्तान के 3 खिलाड़ियों के हवाले से आज इस वीलॉग के अंदर आपके साथ कुछ इन्फॉर्मेशन शेयर करनी है। मेरे कप्तान को बहुत बड़ा झटका लगा है। बड़े पुराने खिलाड़ी हैं इमरान खान साहब के। क्लियर कट इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान ने ये कहा है कि जी ये कसूरवार ठहरे हैं, 5 साल के लिए उनको नाअहल करार दे दिया गया है। दूसरे साहब जो है वो है अली अमीन गंडापुर साहब। अच्छा, आज इन्होंने भी जो है वो इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान को मामू बनाया। इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान ने इनको बुला लिया और इन्होंने उस वक्त कहा भी था कि बुलाया ना मुझे, पहला माफीनामा नहीं है। इससे पहले आजम स्वाति और फवाद चौधरी भी जाके माफिया मांग चुके हैं। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं मंसूर अली खान। अपने YouTube चैनल के ऊपर आपको खुशामदीद कहूँगा। सबसे पहले आपसे दरख्वास्त के चैनल को सब्सक्राइब करना मत भूलिएगा और बेल आइकन ज़रूर प्रेस कीजिएगा। नाज़रीन, मेरे कप्तान के 3 खिलाड़ियों के हवाले से आज इस वीलॉग के अंदर आपके साथ कुछ इन्फॉर्मेशन शेयर करनी है। और इन 3 खिलाड़ियों में से एक को तो बहुत बड़ा झटका लगा है, बल्कि उनको क्या झटका लगा है, मेरे ख्याल में मेरे कप्तान को बहुत बड़ा झटका लगा है, क्योंकि इलेक्शन कमीशन ने उनके खिलाफ जो आज फैसला सुनाया है, मेरे ख्याल में होश आ गई होगी इस सिलसिले में पाकिस्तान तहरीक-ए-इंसाफ के रहनुमाओं को भी कि जी किस किस्म के लोगों को हमने अपनी पार्टी में सिर्फ टिकट नहीं दिया हुआ बल्कि काबीना में भी हमने घुसा के रखा हुआ है। वो तीनों लोग कौन हैं जिनके बारे में मैंने आपके साथ खबरें शेयर करनी है। सबसे पहले तो जी शाह मोहम्मद साहब हैं, शाह मोहम्मद खान साहब। ये पाकिस्तान तहरीक-ए-इंसाफ के मिनिस्टर हैं। एक तो उनके हवाले से स्टोरी है, एक अली अमीन गंडापुर साहब के हवाले से स्टोरी है, क्योंकि उनको भी इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान में आज बुलाया गया था। उस केस में क्या हुआ है मैं आपको वो भी बताता हूँ। और इसके साथ साथ जमशेद चीमा साहब, जिन्होंने इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान के ऊपर पैसे पकड़ने का इल्ज़ाम लगाया था, उस हवाले से भी एक बड़ी इंटरेस्टिंग डेवलपमेंट हुई है। तो ये तीनों खबरें एक एक करके सुनिएगा, मैं आपके साथ शेयर करता हूँ। सबसे पहले जनाब, ये जो शाह मोहम्मद खान साहब हैं, ये बेसिकली वज़ीर ट्रांसपोर्ट हैं केपी हुकूमत के अंदर, और इनका ताल्लुक जो है वो बन्नू से है। और बन्नू में ये PK 72 से जो है ये इलेक्शन जीत के आए थे। इमरान खान साहब के साथ बड़े पुराने उनके साथी हैं। और इसके साथ साथ अब हुआ क्या था कि जो बल्दियाती इंतखाबात हो रहे थे, जो पहला फेज़ हुआ था बक्का खेल के इलाके के अंदर, वहाँ पे इनके हवाले से खबर आई कि जनाब ये अपने इनके साहबजादे जो है वहाँ पे इलेक्शन लड़ रहे थे। तो खबर ये आई कि ये अपने भाई और अपने बेटे के हमरा जो हैं वो मुख्तलिफ पोलिंग स्टेशन के ऊपर गए हैं, और वहाँ पर जाके इन्होंने वहाँ से या तो पोलिंग जो बॉक्सेस थे वही उठा लिए, अमले को ज़दोकोब किया, उसको भी अगवा करके ले गए। तो ये सारा कुछ है। अब इस सिलसिले में ये 18 तारीख को जो है वो जो DPO थे उन्होंने इस सिलसिले में एक बाकायदा तौर पर एप्लीकेशन भी दी डिप्टी कमिश्नर को, और इसके अंदर साफ साफ वो जितने भी पोलिंग स्टेशन थे उनका जिक्र किया कि जी जिसके अंदर पुलिस एहलकारों को भी जो है वो अगवा किया गया। इसके साथ साथ 2 पोलिंग स्टेशन से जो है वो इलेक्शन मटीरियल जो है वो चोरी कर लिया गया। एक पोलिंग स्टेशन से जो है वो फीमेल पोलिंग स्टाफ को उठा लिया गया, आप ज़रा अंदाज़ा लगाइए, और उनसे भी जो है इलेक्शन मटीरियल जो है वो चोरी किया गया। और एक और जो पोलिंग स्टेशन था वहाँ से भी जो है वो इस तरह पोलिंग स्टाफ को जो है वो अगवा कर लिया गया। अच्छा, जब ये खबर सामने आई तो उसके बाद बाकायदा तौर पर ये एक एप्लीकेशन जो है वो कंटेस्टिंग कैंडिडेट थे मामूर खान वज़ीर साहब, उन्होंने इस सिलसिले में बाकायदा तौर पर एक एप्लीकेशन दी, और उसके अंदर उन्होंने 12 पोलिंग स्टेशंस का जो है वो जिक्र किया, ये आपके सामने है। और उन्होंने डायरेक्ट इल्ज़ाम लगाया कि जी मामून रशीद जो कि बेटे हैं इस वज़ीर ट्रांसपोर्ट के, वो आम असलहा बरदार लोगों के साथ जो है मुख्तलिफ पोलिंग स्टेशन के अंदर गए हैं और वहाँ पर जाके उन्होंने ये सारी हरकतें की हैं। ये बात इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान तक पहुँची और उसके बाद जो है वहाँ पे पोलिंग को रोक दिया गया, और अब ये पोलिंग जो है ये 13 फरवरी को होने जा रही है। अब इस सिलसिले में आज जो है वो बाकायदा तौर पर इस फैसले का जो है वो ऐलान कर दिया गया, और ये फैसला जो है इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान का ये आपके सामने है, जिसमें उन्होंने क्लियर कट इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान ने ये कहा है कि जी ये कसूरवार ठहरे हैं, और शाह मोहम्मद खान जो है उनको डिस्क्वालीफाई कर दिया गया है 5 साल के लिए। 5 साल के लिए उनको नाअहल करार दे दिया गया है। इसके साथ साथ जो उनके साहबजादे हैं उनको भी जो है वो अब 13 फरवरी के इस इलेक्शन की रेस से बाहर निकाल दिया गया है। तो पाकिस्तान तहरीक-ए-इंसाफ का उम्मीदवार जो है वो इस इलेक्शन की रेस से अब बाहर हो गया है। इसके साथ साथ शाह मोहम्मद खान साहब जो हैं उनके खिलाफ करप्ट प्रैक्टिसेस के हवाले से भी जो है तहकीकात का आगाज़ करने का हुक्म जारी किया गया है, और उनके बेटे, उनके भाई, इन सब के हवाले से जो है ये फैसला सामने आया है। अब आप ज़रा अंदाज़ा लगाएं कि इमरान खान साहब तकरीरें आप ज़हन में रखें कि जब वो तकरीरें करने बैठते हैं तो वो मतलब यही कहते हैं कि जी मेरी टीम और बड़ा ज़बरदस्त, और मेरे जो लोग हैं वो क्या ज़बरदस्त लोग हैं और उनसे ज़्यादा बेहतर कोई नहीं हो सकता।
یہ میرے کپتان کے کھلاڑی اور کوئی نئے کھلاڑی نہیں ہے. میں دوبارہ آپ سے کہہ رہا ہوں کہ کوئی نئے کھلاڑی نہیں آئے, نیا پاکستان تحریک انصاف میں آیا, بڑے پرانے, آپ تصویریں بھی ان کی دیکھ سکتے ہیں, بڑے پرانے کھلاڑی ہیں عمران خان صاحب کے. تو کس قسم کے لوگوں کو انہوں نے اندر گھسایا ہوا ہے کہ جو الیکشن پروسیس کو کس طرح خراب کرتے ہیں. اور ویسے آپ فیئر اینڈ فری الیکشنز کے حوالے سے اور دھاندلی اور ان چیزوں کے حوالے سے اگر آپ ان کے لیکچر سنیں تو انسان کہتا ہے جی کیا بات ہے, کیا زبردست آپ نے سٹینڈرڈ سیٹ کیا ہوا ہے. یہ رہا آپ کا سٹینڈرڈ. الیکشن کمیشن آف پاکستان نے سارا آج آپ کا پول کھول کے رکھ دیا کہ اس قسم کے لوگوں کو آپ نے صرف ایم پی اے نہیں, آپ نے وزیر بنایا ہوا ہے. آپ کی کیبنٹ کے اندر بیٹھتے ہیں یہ لوگ, اس قسم کے لوگ. تو یہ تو جناب ایک صاحب کی کہانی یہ تھی. دوسرے صاحب جو ہیں وہ ہیں علی امین گڈھاپور صاحب. علی امین گڈھاپور صاحب اور ان کے بھائی کو نوٹسز جاری کیے گئے تھے, اور ان نوٹسز کے اندر جو ہے وہ یہ کہا گیا تھا علی امین گڈھاپور صاحب کو کہ آپ ایک فیڈرل منسٹر ہیں, یہ ایک اور منسٹر کی کہانی ہے, اور یہ تو فیڈرل منسٹر جو ہیں یہ مطلب وفاقی کابینہ کے ساتھ ہیں. تو آپ کم از کم جو اس وقت الیکشن کیمپین چل رہی ہے ڈیرہ اسماعیل خان میں, جہاں پہ ان کے بھی بھائی جو ہیں, رشتہ داروں میں ادھر بیٹا تھا, یہاں پہ بھائی ہے, تو ان کے بھائی جو ہے وہ کنٹیسٹ کر رہے ہیں, تو یہ ہر جگہ جا کے میٹنگز, کارنر میٹنگ, جلسے جلوس, وہاں پہ جو ہے یہ ساری چیزیں یہ کرتے ہیں جا کے. تو ان کو پہلے بھی کئی دفعہ وارن کیا گیا تھا کہ جی آپ یہ مت کریں, لیکن ان کو سمجھ نہیں آتی تھی. اچھا, آج انہوں نے بھی جو ہے وہ الیکشن کمیشن آف پاکستان کو ماموں بنایا, میری نظر میں ماموں بنایا ہے. اب میں بھی الیکشن کمیشن آف پاکستان کی باتوں کے اوپر حیران ہوں کہ وہ بھی چپ کر کے کتنے آرام سے جو ہے وہ یہ ساری چیزیں مان جاتے ہیں. ہوا کیا ہے کہ آج اس سلسلے میں ان کی ہیئرنگ تھی, اور علی امین گڈھاپور صاحب خود تشریف نہیں لے کر آئے, ان کے وکیل وہاں پہ پیش ہوئے. جب وکیل وہاں پہ پیش ہوئے تو وکیل نے جو ہے وہ انہوں نے کہا کہ جی وہاں پہ جو چیف الیکشن کمشنر ہیں انہوں نے ان کو کہا کہ جی ہم نے آپ کو پہلے بھی وارن کیا ہے, آپ ذرا دھیان کریں. ان کو پہلے بھی کئی دفعہ وارن کیا ہے, اور یہاں تک کہ نوٹس جاری ہونے کے باوجود بھی انہوں نے کوئی پرواہ نہیں کی. اچھا, اس میں وہاں پہ آج یہ کہہ دیا گیا کہ جی ان کو ہو گیا کرونا, علی امین گڈھاپور صاحب کو کرونا ہو گیا, تو اس وجہ سے وہ خود تشریف نہیں لائے, وکیل جو ہیں وہ موجود ہیں. اب میں نے جا کے کیا کیا کہ میں نے فیس بک کے اوپر ان کا جو پیج ہے وہاں پہ جا کے میں نے دیکھا, تو یہ جناب یہ پچھلے 24 گھنٹے کے اندر یہ تصویریں لوڈ ہوئی ہوئی ہیں, یہ جو آپ اسکرین کے اوپر اس وقت دیکھ رہے ہیں. یہ مختلف علاقوں کے اندر جا کے کارنر میٹنگز کر رہے ہیں, جا کے لوگوں سے میل ملاقاتیں, مطلب پوری کیمپیننگ اپنے بھائی کے لیے کر رہے ہیں. لیکن 24 گھنٹے کے اندر صرف 24 گھنٹے کے اندر ان کو کرونا ہو گیا, اور یہ آج الیکشن کمیشن آف پاکستان میں نہیں پہنچ سکے. اب میں حیران اس بات سے ہوں سب سے پہلے تو الیکشن کمیشن آف پاکستان پہ کہ آپ کے پاس ہر قسم کا ڈیجیٹل پروف آپ کے پاس موجود ہے. 1 منٹ کے لیے کسی کو کہہ نہیں سکتے تھے کہ آپ ذرا کھول کے دیکھ لیں کہ جناب ان کی ایکٹیویٹیز کیا چل رہی ہیں. ان کی ایکٹیویٹیز تو فل فلیج چل رہی ہیں اسی طرح. تو انہوں نے آپ کو چپکا دیا کہ جی ہاں جی ہم کرونا ہوا ہے اور اس وجہ سے وہ حاضر نہیں ہو سکتے اور وہ نہیں آئے. اچھا چلیں 1 منٹ کے لیے میں پھر بھی ان کو یہ مارجن دیتا ہوں کہ واقعی چلیں ان کو کووڈ ہو گیا ہوگا, پچھلے 24 گھنٹے کے اندر ہی ہو گیا ہوگا, واقعی پھیلا ہوا ہے آج کل, بالکل پھیلا ہوا ہے, چلیں دے دیا, یہ بھی دے دیا. کوئی آپ ان کے وکیل سے یہ نہیں پوچھ سکتے کہ جناب آپ کو نوٹس جاری ہوا ہے اور اس نوٹس آ چکا ہوا ہے کہ آپ یہ جو حرکتیں کر رہے ہیں حرکتیں کرنا بند کریں, اس کے باوجود آپ بیٹھ کے ہر جگہ کیمپیننگ کر رہے ہیں. مطلب اس سے زیادہ میرا خیال میں انسلٹ نہیں ہو سکتی الیکشن کمیشن آف پاکستان کی, لیکن پھر بھی یہ مارجن پہ مارجن دیے جا رہے ہیں. اب مجھے نہیں پتا علی امین گڈھاپور کی کیا ایسی گدڑ سنگھی ہے ان کے پاس کہ ان کی باتوں کو جو ہے وہ اتنی لیوریج دے دی جاتی ہے کہ ہاں جی ٹھیک ہے کوئی مسئلہ نہیں, بے شک نوٹس آیا بھی ہے, وہ بیٹھ کے اپنی پھر بھی کیمپیننگ لگے ہوئے اپنے بھائی کے لیے. ایک اپنے بیٹے کو پروموٹ کرتے کرتے بیٹھ کے الیکشن کمیشن وہ پولنگ اسٹیشنز کے اوپر جا کے حملے کرتا ہے, اور دوسرا جو ہے وہ نوٹس کو اٹھا کے ردی کی ٹوکری میں پھینکتا ہے کہ بھاڑ میں جاؤ تم, نہ تو میں نے آنا ہے الیکشن کمیشن آف پاکستان میں, اور میں اپنے بھائی کی کیمپیننگ کرتا رہوں گا. تو یہ تصویریں بھی اس بات کا پروف ہو, اور ان کے اپنے پیج کے اوپر ہے, میں کوئی آپ کو حیران کن بات نہیں بتا رہا, یہ ان کے اپنے پیج پہ بیٹھ کے فلانٹ کر رہے ہیں. یہ دوسری بات, یہ تیسرا کھلاڑی اس کا تعلق پنجاب سے ہے, یہ 2 تو کے پی سے تھے, اب یہ پنجاب سے ہے, وہ ہے جمشید چیمہ صاحب. جمشید چیمہ صاحب نے آج سے چند ہفتے پہلے غریزہ فاروقی صاحبہ کے شو کے اندر بیٹھ کے الیکشن کمیشن کو بڑا برا بھلا کہا تھا, بہت برا بھلا کہا تھا, اور انہوں نے اس کے اندر جا کے جناب فرمایا تھا کہ یہ الیکشن کمیشن آف پاکستان جو ہے نا وہ پیسے پکڑتا ہے. یہ انہوں نے ان کے اوپر الزام لگایا تھا. الیکشن کمیشن آف پاکستان نے ان کو بلا لیا, اور انہوں نے اس وقت کہا بھی تھا کہ بلایا نا مجھے, بلایا ذرا میں بتاتا ہوں میں. تو الیکشن کمیشن آف پاکستان نے بلا لیا, انہوں نے شو کاز نوٹس جاری کیا, ان کو بلا لیا, یہ آ گئے. اب ہوا کیا کہ انہوں نے جناب جا کے وہاں پہ یہ معافی نامہ جمع کرا دیا, جی سوری غلطی ہو گئی. اور یہ معافی نامہ جو ہے اس میں انکنڈیشنل اپالوجی, میں نے معاف کر دیو, میرے کو غلطی ہو گئی, اور اس میں یہ نیچے سگنیچرز بھی ہیں ان کے بائی دا وے.
that the undersigned लिखा क्या हुआ है, that the undersigned has the highest regard for this honorable commission and cannot even imagine passing any contemptuous remarks or leveling any baseless allegations against this honorable commission. That the undersigned had no intention of any such act or omission which could possibly be deemed to be in contempt of this honorable commission. However, if any unintentional utterance is considered by this honorable commission to be contemptuous, the undersigned hereby tenders his unconditional apology for the same and reiterates his utmost respect for this ऑनरेबल कमीशन। तो ये जनाब इन्होंने माफ़ीनामा जाके जमा करा दिया। अब बंदा इनसे पूछे कि भाई जब आप टॉक शो के अंदर बैठ के फन्ने खान बनते हैं कि जी हाँ जी इन्होंने पैसे पकड़े हुए और मैं ये अच्छा पहला माफ़ीनामा नहीं है, इससे पहले आज़म सवाती और फवाद चौधरी भी जाके माफ़िया मांग चुके हैं। ये तीसरी माफ़ी है ये पिछले 2-3 महीने के अंदर जो पाकिस्तान तहरीक इंसाफ के लोगों ने जाके मांगी है। अब यहाँ पे इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान के ऊपर भी एक बहुत बड़ा सवाल उठता है कि इधर हर जगह माफ़ियों पे माफ़ियाँ चलती जा रही हैं, आप माफ़ियाँ दिए जा रहे हैं, और वहाँ पे एक फैसल वाडा का केस है जिसको एक्चुअली मतलब अब इसको उस फैसले को महफूज हुए भी मेरे ख्याल में महीने से भी शायद ऊपर हो चुका है। मुझे डेट इस वक्त याद नहीं आ रही, लेकिन मेरे ख्याल में महीने से ऊपर हो चुका है, जिसे अभी तक अनाउंस नहीं किया जा रहा। और कई तज्ज़ियाकारों का ये कहना है कि बड़ी क्लियर कट जो है वो उसके अंदर एक वायलेशन नज़र आती है, लेकिन ऑब्वियसली वो कोर्ट का फैसला है, इलेक्शन कमीशन का फैसला है, वो जो भी फैसला करना चाहें दैट्स फाइन। लेकिन देयर आर बिग क्वेश्चन मार्क्स कि इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान किस तरह लेके चल रहा है इन तमाम मामलात को। आपने एक जगह 5 साल के लिए अगर एक शख्स को नाअहल किया, यूं करके आपने डिसीजन दिया, फौरन डिसीजन दिया, लेकिन जब बात आती है हैवी वेट्स की, अली अमीन गंडापुर की, फैसल वाडा की, फवाद चौधरी की, आज़म सवाती की, तो इलेक्शन कमीशन जो है ना वो वीक पड़ जाता है इनके सामने। तो वो मैंने अक्सर कहा ना कि पाकिस्तान के अंदर वो बेचारा सियासत जिस तरह अमीर और गरीब का फ़र्क होता है ना, सियासतदान का भी फ़र्क होता है। एक होता है बेचारा सिंगल पसली सियासतदान और एक होता है हैवी वेट के आगे आके इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान लगता है कि बिल्कुल बेबस हो जाता है, उसमें से जान निकल जाती है, क्योंकि इनको जो हर किस्म की लिवरेज दी जा रही है। अली अमीन गंडापुर साहब को पहली दफ़ा ये सब कुछ नहीं कर रहे, और आज जो उन्होंने कम से कम जो खेल खेला है, नज़र आ रहा है कि पिछले 24 घंटे पहले तस्वीरें अपलोड हुई हैं जिसके अंदर वो हर जगह बैठ के कैंपेनिंग कर रहे हैं इस नोटिस के आने के बावजूद, लेकिन उनको कोई रोक टोक नहीं है। और दूसरी बात ये, यही जमशेद चीमा बैठ के इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान से के ऊपर डायरेक्ट इल्ज़ाम लगाता है कि ये पैसे पकड़ते हैं। आप सोच सकते हैं कि मतलब जो कोई भी शख्स वो किसी जज के हवाले से, सुप्रीम कोर्ट या हाई कोर्ट के जज के हवाले से इस किस्म की बात करे। अभी पिछले दिनों इस्लामाबाद हाई कोर्ट में जो है वो ये जो राना शमीम का मामला था उसमें अंसार वासी को सबको बुला लिया गया कि जी आपने कंटेम्प्ट ऑफ कोर्ट की है और मामला चल रहा है। यहाँ पे जो है वो एक ठक करके कागज़ जमा कराया गया और कहानी ख़त्म। तो तहरीक इंसाफ की हुकूमत है और इंसाफ भी जो है वो होता हमें नज़र आ रहा है। अगले व्लॉग में दोबारा मुलाकात होगी। अल्लाह हाफ़िज़।